बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर 36 के। छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरेली ला लोगन बड़ धूमधाम ले मनावत हे। रतनपुर के समीपस्थ गांव नवागांव म हरेली के बड़ा ही पारंपरिक नजारा देखे बर मिलिस, जेमा गांव के माहौल ह बिहनिया ले लेके संझा तक उत्सव जइसे रहिस। हालांकि अब समय के संग खेती के जम्मो बुता ला ट्रैक्टर ह कर डारथे। अब अइसे लगत हे कि धीरे-धीरे ए खेत जोते के नांगर घलोक ह नंदा जाही। तभो ले खेती किसानी म काम अवइया पारंपरिक औजार नांगर, रापा, कुदारी, गैंती, बिंदा आदि ला धो मांज के बड़ा ही भक्ति भाव के संग पूजा करे जाथे। एखर अलावा पारंपरिक पकवान गहूं पिसान के गुड़ के चीला बना के ओखर भोग लगा के पूरा परिवार के द्वारा ग्रहण करे जाथे। हरेली के दिन गांव बस्ती के माहौल ह बड़ सुग्घर लगथे, जेमा गांव के युवा मन घलो एकजुट होके नरियर के बाजी लगा के हार जीत म शामिल होके ए तिहार के मजा ल दुगना कर देथे। आज हमर गांव म हरेली तिहार हम मनात हन बड़े धूमधाम से, काबर के हमर जेतका खेती किसानी के काम आज पूरा हो गए हे, लेकिन ए दार के मौसम के कारण अभी पूरा नहीं होए हे। अउ आज हरेली त्यौहार म हमर नांगर के पूजा ल करथन, जेवाड़ी पूजा करथन, रापा के पूजा करथन, गैंती पूजा करथन, जेतका हमर खेती के औजार हे, ओखर सबके पूजा करथन। अउ एखर से हमन ला खुशी होथे, अउ हमर पूर्वज मन एतका करत आत हे, उही ला आज हम मनात हन। एमा खास आज हमन अपन चीला भी चढ़ाथन, जेन चीला हमर नांगर म चढ़थे, ओला हम पूरा परिवार सहित ओला आज हमन ग्रहण करथन प्रसाद के रूप म। अउ हमन बड़ा धूमधाम से आज हरेली त्यौहार ला मनाथन।